आप देख रहे हैं मुल्क का सबसे ज़्यादा देखा जाने वाला न्यूज़ चैनल सच्चाई न्यूज़। जी बिल्कुल, जो मेरे अकब में आप गिरी हुई इमारत देख रहे हैं, गिरा हुआ छपरा देख रहे हैं, ये गवर्नमेंट प्राइमरी स्कूल मोहम्मद सुमार शर का जो है ये बिल्डिंग है जो गिर चुकी है, मुनहदिम हो चुकी है। इस स्कूल में कई बच्चे जो हैं तालीम हासिल कर रहे थे, अभी वो इस बिल्डिंग की सहूलत से महरूम हो चुके हैं। ये अपनी मदद आपके तहत ही मोहम्मद सुमार साहब ने छपरा बनाया था, जो मुनहदिम हो चुका है, जिसकी वजह से आप देख सकते हैं कि कई बच्चे यहाँ पर तालीम हासिल कर रहे थे, वो मुतासर हो चुके हैं और वो अभी जो है बग़ैर छत के तालीम हासिल करने पर मजबूर हैं। गुज़िश्ता शब ही ये जो छपरा है वो गिरा था। रात के औकात में किसी ने गिरा दिया है या खुद ब खुद गिरा है, या खुदा बेहतर जानता है। बाकी डिप्टी कमिश्नर घोटकी को कई बार मैं दरख्वास्तें दे चुका हूँ कि हमें फ़र्नीचर फ़राहम किया जाए और दीगर जो बुनियादी सहूलियात हैं इस स्कूल में फ़राहम की जाएँ, लेकिन डिप्टी कमिश्नर घोटकी की जानिब से कोई इकदाम नहीं उठाए जा रहे। ये सारे बच्चे यहाँ पर बच्चियाँ तालीम हासिल कर रहे हैं, क्योंकि हम गरीब लोग हैं, दूर शहर में जाकर बच्चों को नहीं पढ़ा सकते, तो इसलिए मोहम्मद सुमार साहब के एफर्ट से यहाँ पर स्कूल मंजूर हुआ था। ये गवर्नमेंट स्कूल है, यहाँ पर उस्ताद भी तैनात है और मोहम्मद सुमार साहब ने यहाँ पर अलामा साहब को भी, मौलाना साहब को भी जो है अपनी मदद आपके तहत यहाँ पर तालीम फ़राहम करने के लिए, कुरानी तालीम के लिए रखा हुआ है। तो लिहाजा हुकूमत हमारी कोई मदद नहीं कर रही। इन बच्चों के मुस्तकबिल का सवाल है। हम डिप्टी कमिश्नर घोटकी सैयद मोहम्मद अली शाह साहब से और तालीम के जो बाला अफसरान हैं, उनसे हम गुजारिश करते हैं, अपील करते हैं कि इन हमारे बच्चों पर रहम किया जाए और उन्हें जो है गवर्नमेंट प्राइमरी स्कूल मोहम्मद सुमार शहर में सहूलियात फ़राहम की जाएँ, ताकि ये फूल जैसे मासूम बच्चे, आप देख सकते हैं कि बड़ी तादाद में यहाँ पर मौजूद हैं, ये जैसे तालीम हासिल कर सकें, अपने मुल्क और कौम की खिदमत कर सकें। इनका भी तालीम बुनियादी हक है एज ए पाकिस्तानी सिटीज़न। ये बच्चियाँ भी यहाँ पर तालीम हासिल कर रही हैं। तो ये देहात का इलाका है। हुकूमत को चाहिए, हुकाम बाला को चाहिए, डिप्टी कमिश्नर घोटकी को चाहिए कि यहाँ पर सहूलियात फ़राहम की जाएँ। ज़्यादा नहीं तो इस तरह का कोई जो है छपरा अच्छा सा यहाँ पर बना कर दिया जाए और साथ साथ कुछ फर्नीचर भी फराहम किया जाए, ताकि ये बच्चे जो है बेहतर अंदाज में तालीम हासिल कर सकें। बहुत शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। जीअं त मोहम्मद सुमार जी कोशिश सां इहो स्कूल मंज़ूर थियो वियो ऐं नंढड़ा नंढड़ा मासूम ॿार तालीम हिते हासिल कनि पिया, पर काई बुनियादी सहूलियत न आहे। उन पंहिंजी मदद तहत हिकु छपर तयारु करायो। उहो बि ख़बर न आहे राति कंहिं माण्हुनि किरायो आहे या किरियो वियो आहे, रब बहितर ॼाणींदो आहे। काई बुनियादी सहूलियत न आहे। असां वस वारनि खे अपील था कयूं, डीसी साहब खे ऐं तालीम खाते जे वज़ीर साहब खे असां अपील था कयूं हथ जोड़े ते मासूम ॿारनि ते रहम खाधो वञे, हिन खे का सहूलियत ॾिनी वञे या बिल्डिंग ॾिनी वञे या हिन सां ताउन कयो वञे। हे पंहिंजी मदद तहत ॿारनि खे तालीम बि ॾियराए थो, उस्तादनि जो ख़र्चो बर्दाश्त करे थो, ॿारनि जो ख़र्चो बर्दाश्त करे थो ऐं उन खां पोइ हिन सां कोई ॻोठाणे बि मदद न कई आहे, पंहिंजी मदद पाण तहत कई आहे। हिन जी वॾी अहसान आहिनि असां ते ऐं असांखे कोई बुनियादी सहूलियत न आहे, न बिल्डिंग आहे, न चार दीवारी, न वाशरूम ऐं नंढड़नि ॿचनि जे लाइ वेहण जे लाइ बि को अहिड़ो प्रोग्राम कोन्हे। हाणे हिन वण जे हेठां ऐं सियारे जी मौसम में वण जे हेठां वेही पढ़ंदा आहिनि। हो जेको छपर ठाराए, उहो बि राति को किराए वियो आहे ऐं हिन सां वधि में वधि मदद कई वञे। असां तालीम खाते जे वज़ीर साहब खे अपील कंदासीं त मोहम्मद सुमार सां मदद कई वञे, हिन सां छपर वग़ैरह या बिल्डिंग जो बंदोबस्तु कयो वञे, महिरबानी थींदी। खैर नाजरीन, मज़ीद ख़बरें और अपडेट्स के लिए देखते रहिए सच्चाई न्यूज़। आप हमारी खबरें किसी भी वक्त यूट्यूब, ट्विटर और फेसबुक पेज पर सच्चाई न्यूज़, स्पेल है SACHAI space NEWS, लिखने के बाद सर्च करके देख सकते हैं।